माई हो कि माई हो कि माई हो आवायंगनवा पूजा धूमधाम करब हो कि माई हो आवांगनवा पूजा धूमधाम करब हो। चौका पुरा के कलसा दरब माँ तोहार हो 9 दिन तक करब खाली सेवा सत्कार हो। चौका पुरा के कलसा दरब माँ तोहार हो 9 दिन तक करब खाली सेवा सत्कार हो। तोरे भजनिया के सिवा न कौनो काम करब हो। तोरे भजनिया के सिवा न कौनो काम करब हो कि माई हो कि माई हो कि माई हो आवायंगनवा पूजा धूमधाम करब हो कि माई हो आवांगनवा पूजा धूमधाम करब हो। हलवा या पूड़ी के माँ भोगवा लगाई अशोक निर्मल रमुअस पचरा गवाई। हलवा या पूड़ी के माँ भोगवा लगाई अशोक निर्मल रमुअस पचरा गवाई। तोहर देहल जिंदगी तोर नाम करब हो। तोहर देहल जिंदगी तोर नाम करब हो कि माई हो कि माई हो कि माई हो आवायंगनवा पूजा धूमधाम करब हो कि माई हो आवांगनवा पूजा धूमधाम करब हो। सेवा तो 9 दिन मैया सुबह शाम करब हो। सेवा तो 9 दिन मैया सुबह शाम करब हो कि माई हो कि माई हो कि माई हो आवायंगनवा पूजा धूमधाम करब हो कि माई हो